अरे आ ना यार जल्दी, कहाँ पहुँचे तेन अगोरत अगोरत दिमाग पिरा गे। हाव हाव, बस 15 मिनट अउ लगही, पहुँचने वाला हँव। अले झपकन आ। कहाँ हस भाई, ये दे आगे, तैं कहे रहे तेन में। हाँ, मैं अंते आ गेंव। अंते चल दे। त कइसे तोला अगोरत रही, 2 घंटा ले अगोरे हन, तैं नइ आए त हम एती आ गेन। अब तैं आधा घंटा ले हमला अगोर, नइ अगोरस त हमर तीर आ। अरे भाई, हमार में निर्धारित समय रहिथे यार, मैं नइ आवँव, मैं तहीं आके लेके जा। अरे कइसे नइ आबे, हम जेन में कहिबो तेन में आय ल परही तोला। अरे भाई समझ ना, हमार में निर्धारित समय रहिथे, नइ बनय यार। हाँ त मैं का करँव, वो तोला सोचना चाही ना, समय पहुँचँव, अगोरत होही कहिके। ले अभी कोन में हस तेला बता, वही में आत हँव। हाँ, मैं मंडल के ट्यूबवेल में हँव। अरे भाई, मैं कइसे जानहूँ तैं कोन मंडल के ट्यूबवेल में हवस तेला? अरे जइसे मोर घर ला पूछत पूछत आए, वइसने मंडल के ट्यूबवेल ला पूछत पूछत आ, गाँव कोई भी तोला बता दिही। ए काखर पार्सल ला लाए हे तेला रे। भैया, ये मंडल के ट्यूबवेल कति बर हे गा? कोन मंडल के ट्यूबवेल? हमर गाँव तो दू झन मंडल हे, रजऊ मंडल, तीजऊ मंडल। इहाँ दू झन मंडल हे कहिथे यार, तैं पूरा बात ला बतावच नहीं, कोन मंडल के ट्यूबवेल में आना हे तेला। हाँ हाँ, ले रजऊ मंडल के ट्यूबवेल में आ। अरे कहाँ हस यार, एहू तीर आगेंव, नइ दिखत हस। ए दे मोर हाथ दिखत हे? हाँ हाँ, दिख गे, दिख गे। हाँ ले, यही हाथ में आ। माँ कसम यार, जिंदगी में पहली बार अइसे कस्टमर देखे हँव। दे मोर सामान ला। ले राजा, मैं मोटर ला बंद करके आवत हँव। ले जा। हाँ, का नाम हे तोर? ये मोर राजा भोंदनहा गाँव, मकान नंबर 23। हाँ, का सामान मंगाए हस? 5 के बोरो प्लस। यही हरे का? त जी, ठंडा के दिन हे, होंठ चरचर ले फाट गे, बोरो प्लस नइ मंगाबो त का मंगाबो? त अपन गाँव के दुकान में नइ ले सकत रहे? दुकान वाले के डोकरी दाई मर गे ना, त 7 दिन बर इलाहाबाद गे, तेखर ताय अइसन नइ मंगातेंव। धर बे तोर बोरो प्लस ला, पोसाइस महू ला।